तो हम तो आवत रहे गांव से, यहाँ के ट्रेनिंग है पंचायत भवन में, 5 दिन का ट्रेनिंग है। तो हम तीसरा दिन यहाँ आवत रही तो हमके सबसे लेट भी होला और आज बीफे भी रहो तो हम भी सरना जिला अपन गांव में। तो आज गांव में सरना जाए के रहो लेकिन जाए नहीं सकली, ट्रेनिंग चलते। तो यहाँ आवत रही तो देख ली कि भजन यहाँ विनती सुना तो हमके, तो हमके एकदम लगा थे कि हम सोच भी रही कि नहाए थक जाबे हुए प्रार्थना विनती करबे के जानी ला कि यहाँ विनती प्रार्थना होला से हम आए गेली तोहरे संगे विनती प्रार्थना करे। और हमके धर्मेश सर चलाए ओकर कृपा बहुत ज़्यादा है हमारे ऊपर और सबकर ऊपर है, हमारे ऊपर भर नहीं, हाँ सबकर ऊपर है। लेकिन हम जैसन जैसन विपत और तकलीफ से गुजर है नहीं, शायद कोई गुजर हो पाए और बहुत जन करसन हो होवे, लेकिन आज हम सरना माई के सेवा करके धर्मेश के पूजा करके आज हम बहुत आगे मतलब कि बढ़ चुकी है। और हमरे करिए सरना धर्म बहुत ही अच्छा है को। और कहीं भी हमने के जैसे कि कहीं भी कोई भी जगह में कहीं भी कोई भी गांव घर चाहे कहीं भी जैसे कि विनती प्रार्थना हुआ थे वो जगह हमके थोड़ा सा खड़ा हो जाए चाहिए। हमारा अपन आदिवासी अपन आदमी के कि हमरे करी धर्म है को, हमरे जाने को कि हमरे का सरना हमार अपन धर्म है को, तो ये धर्म के इज्जत करे के है, हमके सम्मान देवे के है। एखन हम आवत रही ने से तो खड़ा होली तो मतलब हम नाम आए के सामान देली। तो तोर का नाम है भैया? हमार नाम है के सावित्री उरांव। कौन गाँव है के? गाँव उचरी। तो देखिए दोस्तों, माहौल से हिस्सा होता है, इसलिए हम लोग को आज को माहौल बनाने की ज़रूरत है। जब तक हम माहौल नहीं बनाएंगे ना तो हम लोग समाज में कुछ भी नहीं कर पाएंगे। माहौल नहीं होने के क्या कर रहे हैं आजकल, देखिए लड़का लड़की लोग अनाप शनाप उल्टा सीधा कर रहे हैं, लड़का लोग ताश खेलने में लगे हुए हैं, कोई 3 घंटा उधर टाइम पास करने में लगे हुए हैं, कोई कुछ कर रहा है कुछ कर रहा है। लेकिन जब माहौल करते हैं तो माहौल देख के ये मैया को रहा नहीं गया, यहाँ पर कुछ अन्य काम से आई थी और माहौल देख के पर आई। तो मैं आपको बहुत बहुत धन्यवाद और आपको जय धर्मेश करता हूँ। आप लोग भी सारे धर्म ऐसे ऐसे माहौल बनाने की जरूरत है। ठीक है।